सोह्रञ्चाहीका जी सोह्रञ्चाहीका रहेछ गरेर मुरली भाई पहले सल्लो बोझो भनेको छ 4 बजे कि सल्लो बोझो आउँछ भनेको छ 4 बजे चोकमा
Bye.
Nanda
Bye.
Right.
Sarva
Bhakti
परम विपुल नलिकरु
Sangha Guru Yajni
भगवते अपरमिताय ज्ञान सुविनिश्चित तेजो राजाय तथागताय अन्ते सम्यक् सम्बोधाय तर्हेथा ॐ पुण्ये पुण्ये महापुण्ये अपरमिता पुण्ये अपरमिताय पुण्ये ज्ञान सम्भार पचिते ओम सर्व संस्कार परिशुद्ध धर्म के गगन समुद्र के स्वभाव विशुद्धे महानये परिवारेश्वर नमः भगवते अपरमिताय ज्ञान सुविनिश्चित तेजो राजाय तथागताय अन्ते सम्यक् सम्बोधाय तर्हेथा ॐ पुण्ये पुण्ये महापुण्ये अपरमिता पुण्ये अपरमिताय पुण्ये ज्ञान सम्भार पचिते ओम सर्व संस्कार परिशुद्ध धर्म के गगन समुद्र के स्वभाव विशुद्धे महानये परिवारेश्वर सुलोचने तारे तारे भवे सर्वसत्त्वानुकम्पिनी सर्वसत्त्वतारिणी सहस्रभुजे सहस्रनेत्रे ॐ नमः भगवते अवलोकये अवलोकये मा सर्वसत्त्वानां च सुलोचने तारे तारो भवे सर्वसत्त्वानुकम्पिनी सर्वसत्त्वतारिणी सहस्रभुजे सहस्रनेत्रे ॐ नमः भगवते अवलोकये अवलोकये मा सर्वसत्त्वानां च सुलोचने तारे तारो भवे सर्वसत्त्वानुकम्पिनी सर्वसत्त्वतारिणी सहस्रभुजे सहस्रनेत्रे ॐ नमः भगवते अवलोकये अवलोकये मा सर्वसत्त्वानां च मनुपालये वज्र सत्त्वचेनो भव सुखस्य मे भव अनुरत्न मे भव सर्वसिद्धि मे त्रयेञ्च सर्वकर्मसु च मे चित्तश्रियं भगवान् सर्वतथागत वज्र मागे मुञ्च वज्री भव